असलामकुम डियर लिसनर्स शबाना नवाज़ शबाना नवाज़ ऑफिशल्स यूट्यूब चैनल जे तव्हां सां तव्हां सां मुखातिबु आहियां डियर स्टूडेंट्स अॼु पाण पंहिंजे हिन क्लास में सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो ॿ हज़ार जो सिंधी पेपर हल कंदासीं तोड़े जो ॿ हज़ार जो सिंधी सब्जेक्ट या ॿिया केतिरा सब्जेक्ट्स जो कुझु तज़ादु रहियो आहे हुनजे सही ऐं में ऐं एम सीक्यूज़ वग़ैरह में पर उन जेके ए मुस्तंद हवालनि सां गॾु सही जवाब हूंदा उहे तव्हां ता ताईं पहुचाइण जी पूरी कोशिशि कई वेंदी त जीअं हिन पेपर खे बहितर खां बहितर नमूने सां हल करे सघिजे जेको न सिर्फ़ु हाणे केतिरनि ई नौजवाननि जे लाइ जेके ए आहिनि उन्हनि जे लाइ सेटिस्फिकेशन थिए पर ईंदड़ वक़्त में बि इहे सुवाल यकीन उन्हनि लाइ कारामद थी सघनि था पहिरियों सुवालु आहे त सिंध जे कहिड़े माग मां सभ खां आगाट्री लिखत मिले थी उन जा ऑपशन्स आहिनि आमरी मोहन दड़ो का मुंहं जो दड़ो या लाखियुनि जो दड़ो उन जो जेको सही जवाबु आहे उहो आहे ऑप्शन बी मोहन जोदड़ो उनखां पोइ ॿियो नंबर सुवाल आहे अच्छा ही पाण जेको पेपर टाइप हलु कयूं पिया उहो पेपर टाइप बी हल कयूं पिया ठीकु उनखां पोइ नंबर सुवाल आहे त शाहाब लतीफ़ भिटाईअ जे कहिड़े सुर में जहर जो जिक्र है सुर कल्याण सुर सारंग सुर कामो या सुर केॾारो शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ जे सुर कामोड में किंझर जो ज़िकिर आहे नूरी जाम तमाची जो सूमरनि जे दौरु जो जेको इश्किया दास्तान बि आहे ऐं उनजो तमाची सूमरनि जे दौरु जो हुकमरान हुयो ऐं उनजो नूरी جے इलाही मशहूरु हू जेके शाह साहब जे सूरमुनि ऐं मन मां बि हिकु आहिनि उन्हनि जो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे सुर में मिले थो उनखां पोइ आहे त मिर्ज़ा कलिच शाह रिसाले में सुर है, टीह छटी एकटी है, पर जो सही जवाब आ सतटी जो ऑप्शन में मौजूद ना है, पर जो को सही जवाब वो उत सतटी है उन बेहतरीन हवालो सके तो मिर्ज़ा कलिच बेग जो जो शाह शाह जे सुरन तरतीब धनल रिसाल उनहसत ीज थी या उनी तो उ पा तो उन मां चेक करे वठी सघिजे थो उनखां पोइ सुवालु नंबर चोथो आहे त ॿ हज़ार वीह ईस्वी ईस्वी साल जो अदब जो नोबेल इनाम कंहिंखे मिलियो ऑप्शन्स आहिनि ए लावसी गिल्क ऐं बानकीमून ऐं ट्रांस्टूमर ऐं मारियोविगास उन जो जेको सही जवाब आहे उहो आहे ए ठीकु ऐं पंजो नंबर सवालु आहे सिंध में पहिरियों अंग्रेज़ी सिखंदड़ सिंधी अदीब जो नालो कहिड़ो आहे सिंध में पहिरियों अंग्रेज़ी सिखंदड़ सिंधी अदीब जो नालो ऑप्शन्स आहिनि मिर्ज़ा कली चिबेग दीवा नंदेराम उदाधाराम थांवरदास या मिर्ज़ा सादिक अली हाणे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे तरफ़ खां जेको पेपर ऐं की ॾिनी वई आहे त उन में उनजो सही जवाबु उन्हनि सीउ ॼाणायो आहे उदा थांवरदास पर जॾहिं त उनजो को मुस्तंद हवालो नथो मिले ऐं नई मुंहिंजे नज़र मां कॾहिं इहो गुज़री चुको आहे त सिंधीअ में पहिरियों अंग्रेज़ी सिखंदड़ु अदीब कहिड़ो आहे त हिन हवाले ते मां वधीक डिस्कस न करणु चाहींदुमि हा बल्कि एतिरी एतिरो ज़रूरु चवंदुमि त एस पी एस सी जे तरफ़ खां हिन जो जेको सही जवाबु आहे उहो सी करार ॾिनो वियो आहे उन खां पोइ आहे त शाहब लतीफ़ जो रिसालो अरबीअ में कंहिं तर्ज़मो कयो अब्दुल ग़फ़ार सुमरो इब्राहिम जो फज़ुल रहीम सुमरो या लिगारी ठीक है उन जो जो सही जवाब है वो ऑप्शन सी है फजल रहीम सुमरो ठीकु उन खां पोइ सुवाल आहे पखिड़ा ऐं तसनीफ़ आहे इलाही मशहूरु तसनीफ़ आहे पखिड़ा ऐं पवार अब्दुल करीम गदाई जी ऑप्शन्स में बि मौजूदु आहे त ए उस्ताद बुख़ारी बी तनवीर अब्बासी सी सर्वेज सजावली या चोथों अब्दुल करीम गदाई उनजो जेको सही जवाबु आहे अब्दुल करीम गदाग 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 गदाई आहे उनखां पो पोइ नंबर अठो हुयो त सिंधी अदब जा फ़िकरी मुहरक कंहिंजी तह तहक़ीक़ है यो थोड़ो इन जो इतने ऑप्शन्स यो अब्दुल गफूर मेमुण जामी चांड्यो या अली नवाज़ हाजन खान जतो या अलहदाद बोयो सही जवाब अलहद बोहो है पर इन सवाल ते थोड़ो तज़ादु रहियो आहे त जेकॾहिं अलहदाद ॿोहियो बि हिन जवाब जो असां सही ऑप्शन सिलेक्ट कयूं था त जेको अलहदाद ॿोहे जो किताबु आहे उहो अदब जा फ़िकिरी मोहरक़ु आहे ऐं डॉक्टर अब्दुल गफ़ूर जो जेको किताबु आहे उहो आहे सिंधी अदब जो फ़िकिरी पस मंज़रु जॾहिं त जामी चांडिअ जे किताब जो नालो आहे तनक़ीदी अदब जा उन हिसाब सां थोरो हू जेकॾहिं सही किताब जो नालो ॾिनो वञे हा त काफ़ी हू आसानी थी वञे हा जवाबु ॾींदड़नि जे लाइ त इहो आहे त अदब जा फ़िक्री मुहरक बिल्कुलु अलहदा ॿोइ जो अदब जा फ़िक्री मुहरक आहे किताब बाक़ी सिंधी जेको हिते आहे न सिंधी अदब जा, जा फ़िक्री मुहरक त सिंधी थोरो एडिशनल लफ़्ज़ु आहे जेको हिन दफ़े पेपर हलु कंदड़नि खे जिन मुंझायो तंहिंजे करे इहे कुझु सुवाल जीअं मां चयो त तज़ाद में आहिनि उन खां पोइ आहे त शाब लतीफ़ु भिटाई पंहिंजी शाइरी में सभु खां वधीक कहिड़ो लफ़्ज़ु इस्तेमालु कयो आहे ऑपशन आहे म या पिरी माउ या जेडियूं उन जो जेको सही जवाबु आहे उहो आहे न जेको हिते ऑप्शन्स में मौजूदु न आहे त उनजो सही जवाबु मतिलबु जेको आहे न उनजो हिते ऑप्शन में ई उहो मौजूदु न आहे पर उनजो जेको मिसाल आहे त इन खे छो थो चयो वञे उहो मां स्लाइड ते रखियो आहे ऐं तव्हां पढ़ी वठो मां इहा सॼी ॻाल्हि नथी चाहियां त जीअं कोशिशि आहे त घटि खां घटि टाइम तव्हांजो वठिजे उनखां पोइ आहे ज़ुबान जो लफ्ज़ है अंग्रेजी फ्रांसीसी, अतालवी या लातनी हाणे ऑपशन्स में तालवी ॾिनो वियो आहे पर जॾहिं त तालवी मां थींदो अंग्रेज़ी में आयो या अंग्रे सिंधी अदब में नॉिल अंग्रेज़ी ज़ॿान में आयो उन लाइ असां जेको घणो तड़ो पढ़ियो आहे या पढ़ाईंदा आहियूं त नाविल अंग्रेज़ी ज़ॿान जो लफ़्ज़ु आहे त मुंहिंजे हिसाब सां हिते सही जवाबु अंग्रेज़ी थींदो हुन खां पोइ आहे मौजूदा रस्मुल कहिड़े साल में राइजी थी अरिड़हं सौ टेतालीह अरिड़हं सौ उणिवीह सौ सतेतालीह उणिवीह सौ ॿाहतरि इहो ॿ हज़ार यारहें ॿारहें वारनि ॿिन्ही सवालनि में बि हुयो ऐं मां हिन ते काफ़ी हू इंफसाइज़्ड कंदी आहियां ज़ोर ॾींदी आहियां त जेके बिल्कुलु बुनियादी सवाल आहिनि उहे असांखे हर हाल में यादि करणु बोली पंहिंजी ॿोली जे हवाले सां रस्मुलखत जे हवाले सां त इन जो सही जवाबु अरिड़हं सौ टेवंजाह आहे उन खां पोइ लोक लफ़्ज़ जो लिखति में इस्तेमालु सभ खां पहिरीं कहिड़ी ॿोलीअ में मिले सिंधी हिंदी या संस्कृत जो सही जवाब है संस्कृत ठीक है लोक जो लफ्ज आ लिखत में का पैं संस्कृत बोली में मिले तो कहड़े आलम के तरतीब धीनल शाह के रिसाल में डारो शामिल ना है ऑप्शंस हैं अलहदा झंझे गुलाम अल्लामा गुलाम मुस्तफ़ा कासमी मोहम्मद आलम सुमरो या माया काज़ी इलाही इम्पोटेंट क्वेशन आहे काफ़ी हंधनि ते इहो स मिले थो जॾहिं असां कड़ा कहिड़ा अदीब आहिनि जिन शाह ते कमु कयो शाह जे रिसाले मुरतब ॾिनो आहे आहे त अलाह आहे क़ाज़ीअ जे मुर्तब नल रिसाल में सुर के ॾारो जंहिंमें हज़रत इमाम हुसैन अल इस्लाम जो ज़िकर आहे उहो मौजूदु न आहे उन खां पोइ आहे त घोड़े खां वॾो जानवर कहिड़ो आहे हिन जुमिले में कहिड़ी सिफ़त इस्तेमालु थियल आहे सिफ़त तफ़सील सिफ़त मुबालगो सिफ़त ख़ालिस या सिफ़त ज़मीरी इन हवाले सां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते तमामु डिटेल्ड में सिफ़त जा ई जेके टई चारई ऑप्शंस ॾिनल आहिनि उन ते डिटेल्ड में हिकिड़ो क्लास आहे जंहिंजी लिंक बि डिस्क्रिप्शन में मां मौजूदु आहे त वज़ाहत सां सम्झायो हो पर बहिरहालु हिते मां सिर्फ सही जवाबु ॿुधाईंदसि सही जवाबु आहे सिफ़त तफ़सील उनखां पोइ सूफ़ियात छा जो इल्मु आहे जो आवाज़नि जो ग्रामर जो या मनाव्यात जो त इन जो सही जवाबु आवाज़नि जो इल्मु सुफ़ियात आवाज़नि जे सॉरी लफ़्ज़नि जो इल्मु सुफ़ियात जेको आहे लफ़्ज़नि जे इल्म खे चइबो आहे हुन खां पोइ आहे त दारूं ऐं कारूं आतम कहाणी कंहिंजी लिखियलु आहे ऑप्शन्स आहिनि शेख अज़ीज़ ग़ुलाम हुसैन रंग्रेज़ शेख अयाज़ या न अब्बासी उन जो सही जवाबु आहे त दारूं ऐं कारूं आतम कहाणी शेख अज़ीज़ जी लिखियलु आहे उन खां पोइ आहे त मारवाई तहरीक जो पहिरियों मंशूरु कंहिं लिखियो हुयो ठीक बा, है एंड्री बर्टन फिलिप्स केडक रिवेलेंट रिवेलेंड पार्टल या जे के कुछ ऑप्शन वो जो को है कटियल है उन्हें जो जो को सही जवाब एसपीएससी पी तरफ का दिनों वो है वो है एंड्री बर्टन ठीक उन सस्ी लफ्ज की माना चाहे सस्ी लफ्ज की माना ऑप्शन है जबल चंड ढंड रात उन सही जवाब है चंड उन है मशहूर नज़म खानम गोगोश की को लिखल है अमर सिंधु हसन दर्स अनवर कका या सईद मेमुण मशहूर नज़म खानम गो गोश हसन दर्स गो जो लिखल है उन लफ्ज सिंधु माना छा लफ्ज़ सिंधु की माना है तमाम वो दरिया बाग कदीम तहजीब या बेट इन जो सही जवाबु आहे त लव सिंधूअ जी मना आहे तमामु वॾो दरिया हुन खां पोइ आहे तरतीब ॾिनल शाह जे रिसाले में केतिरा सुर आहिनि छवीह सतावीह टीह चोटीह इहो सुवालु जॾहिं मां सिंध पब्लिक सर्विस कमीशन पेपर पैटर्न ऐं गाइडलाइन ते क्लास जेको मां ॾिनो हुयो उन बार बार इहो उन खे हाइलाइट कयो इन लाइ जो इहो पुराणनि में बि में आयो आहे त अरनेस्ट ट्रम्प जे तरतीब शाह रिसालो छवीहनि सुरनि ते मुश्तमिल आहे उनजो सही जवाबु आहे छवीह हुन खां पोइ आहे त सिंधीअ में पहिरियों ग़ज़लु गो शाइरु केरु आहे उनजो सही जवाबु आहे त नूर महमद ख़स्ता सिंधी ग़ज़ल जो पहिरियों ग़ज़लु गो शाइरु आहे उनखां पोइ सुवालु आहे त मशहूरु कहाणी शबनम शबनम कंवल कंवल कंहिंजी तखलीक़ आहे तारिक क़रेशी तारिकु अशरफ़ नसीम खल तर� या अली बाबा मशहूर कहानी जो मजमू या कहानी शबनम शबनम कंवल कंवल नसीम खल जी लिखल है उनकी तखली कल है उन दास्तान लेला चनेसर में चनेसर दास्तान लेल चनेसर में चनेसर की हुकूमत किथे कायम हुई ऑप्शन है देवलकोट लेहोर मीरपुर माथेलो या मीरपुर सा सही जवाब आ है, देवल कोट ऑप्शन जेको ए आहे उहो सही जवाबु आहे उनखां पोइ आहे मशहूरु क़िसे ममताज़ दमसाज़ अस मम मशहूरु क़िसो ममताज़ दमसाज़ असल में फ़ारसीअ जे कहिड़े क़िसे तां तर्जुमो थियलु आहे शहर बानू, बानू जा गुल सनोबर गुल रंग उनजो सही जवाबु ऑप्शन बी आहे महिरबानी उनखां पोइ छवीह नंबर सुवालु आहे त जेॾो तुंहिंजो नाम बाजहबो ॾींहुं मङा शाह साहब जो आहे त जेॾो تنجو ना باجا بودی मङा रीअ थूणी रीअ थंबे تو छपर तूं छा कुॼाड़ो करणु तोखे मालूम सभु की جی ہکڑی लाइन دینی वई आहे त इहो کڑے सुर जो बैतु आहे सुर ॾहरु सुर बिलावल सुर कल्याण या सुर रपु उन सही जवाबु आहे सुर ॾहरु उनखां पोइ आहे त तारीख़ी लिखल है मिर्ज़ा कलीच बेग डॉक्टर गौब शाणी डॉक्टर फतेह हकीम फतेह मेहमद सेवाणी या मीरा मेहमद शाह उनो सही जवाब ऑप्शन बी है डॉक्टर गौर शाणी उन ऑप्शन उन सवाल नंबर अठावों त गैलरी में क्रल वजूद गैल गे, गैलरी किरल वजूद कहानी जो मजमू है वो को लिखल है जुम्मन अहमद मानी अमर लिगारी परवेज या राज शर जो सही जवाब ऑप्शन डी आ है, राज शर गैलरी में किल वजूद कहानी जो मजमू राज शर जो लिखल है हाइको शायरी कड़े मुल्क की सिंफ है, है इंग्लैंड फ्रांस जापान तुर्की जो सही जवाब ऑप्शन सी जापान बार शायरी जो किता जो लिखल है खालद आज़ाद यासिर काजी अदल सुमरो या मकसूद गुल उन सही जवाब आहे ऑप्शन नंबर डी मक़सूद गुल ॿारनि शायरी शाइरी किरणा मक़सूद गुल जो लिखियलु किताब आहे उन खां पोइ आहे सिंध में सरकारी अमलदारनि खे सिंधी ॿोलीअ जो लाज़मी तौरु इम्तिहान पास करणु कहिड़े अंग्रेज़ अमलदार जे दौर में हुकुमनामो जारी थियो ऑप्शन आहे ए कैप्टन जॉन स्टिक कम कमिशनर बाटल फेयर रिचर्ड बर्टन या मिस्टर एल्स उनजो सही जवाबु आहे कमिशनर बाटल फेयर अरिड़हं सौ टेवंजाह में जॾहिं असांजी सिंधी सूरत खती ठही उन वक़्त बि सिंध जो कमिशनर उहो हुयो उनजे निगरानीअ में असांजी सूरत खती अल्फाबेट वजूद में आई ऐं सिंधी सरकारी अमलदारनि खे सिंधी ॿोलीअ जो इम्तिहान लाज़मी तौर ते पास करणो आहे हुकुमनामो बि उन ई दौर में उन कमिशनर बाटल फेयर जो जारी कयल आहे उनखां तहक़ीक़ सिंधी लोगात की तस्नीफ़ है डॉक्टर आफ्ताब अबड़ो डॉक्टर अलाना डॉक्टर अब्दुल करीम संदेलो या मुख्तियार मल इतने भी किताब जो नालो ग़लत दिनों वो तहकीक सिंधी लोगात ना है पर तहकीक लोत सिंधी है जो अब्दुल करीम संदेले जो किताब है, है तहकीक लोगात सिंधी आहे तहक़ीक़ सिंधी लोगात बहिरहाल एस पी एस सी जी तरफ़ खां बि अब्दुल करीम संदेल हुनजो सही जवाबु ॾिनो आहे पर किताब जो नालो ग़लति आहे जेको अगरि उन ते थो अचे जे, जे त जेके मौजूदु चारई ऑप्शन उन मां को बि नाहे पर बहिरहाल तहक़ीक़ लुगात सिंधी डॉक्टर अब्दुल करीम संदेल जो किताबु आहे उनखां पोइ आहे कससु उल अंबिया जो फारसीअ मां सिंधीअ में तर्जुमो कहिड़े आलम कयो मौलवी मोहम्मद हसन हाजी अहमद मला काजी अब्दुल करीम या मौलवी अब्दुल खालिक उन सही जवाब है ऑप्शन नंबर ए मौलवी मोहम्मद हुसैन ठीक चौटी आ उदासवाद्यू कसनीफ़ है, उदास है। मह, महताब महबूब नूर उलहुदाशाह हमीद सिंधी या गुलाम नबी मुगुल हमीद सिंधी जो इला मशहूर तसनीफ़ है उदास उदासवाद ऑप्शन सी हमीद सिंधी उनको पी नंबर सवाल है उहो पिणु मुंझाईंदड़ ऐं तज़ादु रखंदड़ सुवालु आहे त गंद जिन्हनि जे गोॾ में पा पा बूड़ा पोशाक शाह जे वेत में इन सिट में गंद लफ़्ज़ जी माना चाहे की हिते पहिरियों ऑपशन आहे किन किचिरो पाणीअ में थींदड़ पाणीअ में थींदड़ ॾिठ कोइनि जो क़िस्म या जो हालांकि हिन हवाले सां हीउ हिकिड़ो इख़्तिलाफ़ी जवाबु इन हवाले सां बि आहे त प्रोफेसर डॉक्टर होतचंद मोलचंद गर्भशाणी पंहिंजे तरतीबल शाह जे रिसाल जे सुरामोद जे दास्तान पहिरें में माना ॾींदे सुफ़े नंबर छह सौ अठानवे ते गंद लफ़्ज़ जी माना पबुण जूं पाड़ूं ॿुधायो आहे ठीकु आहे जॾहिं त जामिया सिंधी लुॻात में गंद लफ़्ज़ जी माना किन किचिरो लिखियलु आहे जॾहिं त शाहाब लतीफ़ भिटा जे रिसाल में इस्तेमालु थियल लफ़्ज़ जी लुगात में गंद लफ़्ज़ जी माना पाणीअ जी वल कूणी लिखियलु आहे त हिते जेके ऑप्शन्स ॾिनल आहिनि उहे पिणु तज़ाद जो شکار रहिया आहिनि ऐं जॾहिं त हिकिड़ी असांखे मुस्तंद हिकिड़ो हवालो मौजूदु आहे त हिननि हिननि क़िताबनि में हिन जो सही जवाबु ई आहे त फ़िल वक़्तु इन जो ॼणु त सही जवाबु सिलेक्ट करणु मुश्किलु थी पवे थो उन खां पोइ आहे सानेठ सिंधीअ में मक़बूल शाइरी जी सिंफ़ु आहे सानेठ कहिड़ी ॿोलीअ जो लफ़्ज़ु आहे ऑप्शन आहे लातिनी रूसी इटालियन या अंग्रेज़ी उनो सही जवाब है ऑप्शन सी इटालियन उन शाई जो को तरतीबल है राहब अली लाड़ किसाक जो मदद अली सिंधी या डॉक्टर फहमीदा हुसैन जो सही जवाब है ऑप्शन ए राहब अली लाड़ शाह जो किताब तरतीब हेठन में कड़े लेखक जो सफरामो लिखल नाठन में लेखक जफरनामो लिखल ना है। अब्दुलहई पले जो डॉक्टर फहमीदा हुसैन मोहम्मद खान सल या ताज बलोच जो सही जवाब डी, ड बलोच जो कोई भी सफरनामो लिख्यल ना बा टिनी जफरनामा लिख्यलामा दाऊद पोटे आतम कहानी को नालो कहो है कई किताब कई कहानियोंी मुख्तसर आतम कहानी या मुझी कहानी उनमें आप सही जवाब आ है, सी मुख्तसिर आतम कहानी ठीक अाऊद पोट की कहानी है उन है लोक अदब में डठ छा जो किस्म है गुजारत डोर प्रौली या लोली उन सही जवाब है ऑप्शन सी प्रौली उन का एकताी हो सिंधी जो पेपर सिंधी अदब एको एकताली पा नंबर है वह जनरल नॉलेज आ उनजा सवाल भी हल कया वन पर इो ज इनशा तमामु जल्द तव्हां सां शेयर कयो वेंदो जो कुझु ॿिया पेपर आहिनि उन्हनि जी बि मां जर्नरल नॉलेज कलेक्ट करे ऐं uh, जर्नल नॉलेज जो हिकु अलॻि सां क्लास रखंदुमि इन लाइ मां फ़िलहालु जर्नरल नॉलेज खे हल नथा कयूं ऐं सिंधी जो ई सिर्फ़ु पोशन खे हलु कयूं था उमेद त हीअ क्लास बि तव्हां लाइ ज़रूरु कारामद साबित थींदो न सिर्फ़ु हाणे जेके काफ़ी शागिर्द मुंझारे जो शिकार पर मुस्तक़बिल में बि जेके पेपर थींदा बे उन हवाले सां बि ऐं जेकॾहिं शबाना नवाज़ ऑफिशल्स खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब कंदा घंटी जो बटणु बेलाइकॉन ज़रूरु दॿाईंदा त जीअं वक़्तु सिर असांजे नए क्लासेस खां तव्हां आगाह थी सघो अगरि क्लास पसंदि अचे थो लाइक कंदा ऐं कमेंट्स ज़रूरु कंदा त जीअं तव्हांजी मानायती राय असांखे अञा वधीक क्लास जे सुधारे लाइ असांजे Thank you so much for your support. Thank you so much for watching.